अब जो तो ऐसो है कि चाहे जाओ खेत ही पे मिल जात तुम तो तई खेत देखे आ जाओ, सो कछु। तुम बिना आँखें लगाते हुए मजबूर है, हम आ नहीं पाओ। सो तुमसे हमने कही तो हती कि आ जाया करो घरे। अरे यार, ऐसे कैसे? और जो बताओ, घर में सही नहीं लगत, कौन, चलो बे तो छोड़ो, कौन गाँव ही पूरा को आ जाए। अरे कोई नहीं यार, देखो यार, तुम साहब की बहुत ऐसा है यार, हाँ, वो तो चल। इनकी रोटी नहीं खप पाई, अब लो जी, गई हमारी जी के नाम। काय खप गई रोटी? हाओ, खप गई। तो अब जी आ जाओ जी, फुरवा लो। आओ। ये तित्ती धर दई भी बन नहीं हुई, अलग हमें कुचर रही। अब का उतई बैठे रहो का? अब फुरवा ले, तुम तो कछु काम अकेले होत नहीं है तुमसे। अच्छा। अच्छा। तो जितनी सारी मूंगफली हम फोर लेबे अकेले। तो वो का करने, फोर लो का है? अब जो तो बताओ जी, छोटी छोटी धरी है, सो अब छोटी छोटी ये हम बताएं, मशीन में होने अच्छे होने का जाती। ये कौन दाबई नहीं लगत मशीन की, सो ये रह जाती, सबकी रह गई, नहीं कौन अपनी नहीं रह गई। हमारी जी के लाने धरी। अब का करने, बैठी बैठी फुअत रहेंगे। जो गए थी। हाँ। क्या सुन तो बताओ, अपनो कैसे खर्चा चले? काहे? काहे, भाई साहब की जगह अपन हर साले लाए थी। सो आ सुन तो भाई साहब खजाने का होगा, अभी तो उसी ना ऐसे हैं। मिला सो मोय नहीं बोलत, हम राम राम कहे, सो भी राम राम नहीं कहे। काहे, ऐसो का होगा? हमें तो लगत कि को मोहल्ला वाले ने भाई साहब का बाहर आ दो। हाँ। काहे से कि जब से अपन भाई साहब की जगह लें, जब से अपन खूब समय गए। देखो, पूरा मकान बनवा लो, गाड़ी ले लई, तुम्हें बोए होगा अपनो। हाँ, सही के, प्लास्टर व्लास्टर भी होगा घर में। हाँ, तो मोहल्ला के जाए ना लगी। तो हमें लगा या तो कौन ने भाई साहब का भाई दो। हाँ। ऐसे ही है, जब गए एक से एक है। हाँ। है नहीं? अब जब तुम्हें पता है कि वे नाराज हैं तुमसे, तो चले जाओ, लो बीड़ी तमाकू की करे आओ, ना हो तो घरे लवा ले आओ चाय पानी गिराने। अब तुम खुद ही घर में बैठे रहत हैं, अब वे तो थोड़ी ना आ जाए, वो अपन हचाए उनकी जगह, उन्हें थोड़ी जाने। अब बता तुम लोग जे हो, लवा ले आओ, के हो, अब अटकी तो अपनी है, कौन की अटकी? सो एक काम करो, हो आओ तुम उन लोग, वो भी ना हो तो घरे लवा ले तुम, सो हम करबी बात उनसे। जा, बिल्कुल तुमने सही कही। हाँ। अरे, जरूरत अपन खां है, उन्हें नहीं है। देखो, भी तो अपने बचाए पछाए फिर। भी तो अपनो खेत तुम्हें ना दें, तो हमें ना दें, तो कौन और खा दें? हाँ, चाची खा दे दें भी तो। नहीं, लेकिन अपन खां उनकी जरूरत है। ये आ है, देखो, अगर ना ले आ समझांगा, तो फिर बताओ, फिर ना हो गया, तो फिर ऊ टाइम पे अपना कुआं में दिल्ली जाने हैं। फिर वैसे ही पर हर साल जैसी। और कौन? अब 2-3 साल से सुकून तो है कम से कम उनकी देखो, है तुम्हारे हाथ में, संगे हाथ लगवाऊं नहीं हाथ में। तो तुम एक काम करो, हुआ होगा, सुनो, हाँ। नहीं तो उनसे कहियो कि ना हो तो बहू की सुने, हाँ, बहू बुलाती हैं तुम्हें। सुबह हमारी बात थोड़ी ना टाले। हाँ, जा तो है, तुम्हारी बात तो ना टाले बिल्कुल। तो एक काम करो, तुम हो आओ। हम जाते हैं तुम्हें। तब तक हम जी समेट के धरत। समेट के नहीं, फोड़ो तुम। अभी हमसे नहीं फूटती यहाँ पे। अरे फुआ तो तनक तो है ही जे हम बताएं, भी मशीन के नीचे नहीं बचती जी छटन की। तो हाँ। ये कोई मशीन में फूटती हैं, ये तो हाथन से फोड़ने ही नहीं, तो ये बीज कम पाएंगे। हाँ, ठीक है, पूरा से हम तुम जाओ, काहे पर। जाए तो भाई हमें। आओ, करने तो करवे ही करे। फोड़ो तो तुम, हम जाते हैं। हाँ। आइए, तुम्हारी जगह लगी कि नहीं लगी? अबे नहीं लगी यार, तुम्हारा है कौन अच्छा आदमी? बढ़िया आदमी है हमारे का यार। का के? हाँ, फर्स्ट क्लास को आदमी है, वो हम ना आओ है तो भाई। अरे, 5 साल रहे तो। वो अखिलेश? हाँ। तो तना जो है खटपट हो गई थी, हम बतका हो, बहुत दूर से कैद या तो ढंग से नहीं कैद तो वो खेती। अरे तो हम ना है वो आदमी भाई, बढ़िया टाइम से खाना खन्नी का है और टाइम से पानी का है और तुम्हारे घर को पिसाया है, पूरा डब्बा का है तुम्हारा। का के? आओ। अरे या तो ऐसो आदमी मिल जाए तो फिर वो बढ़िया। अरे है वो। अच्छा। हो गई, उसका भूखा है यार, गरीब आदमी है। कही गया बात तो फिर। फिर बात ही है उसे हमारी यार। तुम बता दो तो फिर हम उसे कह दें। बता दीजिए। हैं? अब यहीं लगी क्या? नहीं लगी तो बात और जैसे मान लो वो आए, हाँ। तो देखने लगे। जो तो है बहुत मेहनती आदमी है। का के? हाँ। उसे अच्छो है? अरे भगवान कसम बहुत अच्छो आदमी है जो। लेकिन फिर वो अच्छो है सब? अरे तुम देख लो तो मैं तुम्हारा मन ना हुई देखो। का के? क्या के इसका कहते हैं? का के? बहुत आई तो क्या बच्चा तुम? हैं? हाँ यार। देखो हम बताएं एक बात है। हाँ, बताओ। अच्छा। वो कहता कि मैं पैसा जाऊंगा। ठीक है। अखिलेश खां। हाँ। तो भारी नुक्सी हो गई थी। उसे हमने कही थी कि निंदवा दो, निंदवाई नहीं है। ठीक है, दवाई डाल दी, दवाई से मरा का नुक्सी? दवाई से नहीं मरा, तो फिर हुआ क्या है? और क्या नहीं हुआ? वो में नुक्सी, वो कना, उंगैया, फुंगैया, दुनिया आई बहुत। आओ दुनिया की हो। अरे जो तो नींदे वाओ है। का के? वो नहीं रहा दवाई तो हूँ। हाँ। अरे दो ही आदमी बढ़िया नींद आते तो आप पौधा अलग देखे, गुल्ला सो कनो। अरे पैसा कछु नहीं मिलो यार, हमें फसल में भाव का है? मिल जाए तो शादी है, अब ऐसे तो है। राम राम भाई साहब। राम राम। राम राम। राम। राम राम। कैसे भगत आए? ऐसे भगत आए, कब जैसे तुम मिला दो सो हम राम राम कहें सो आप कछु कतई नहीं है, आप तो नाराज से हो तुम। का गलती क्या हो गई हमसे मालिक? अरे यार, तुमने पैसा जांगा कही थी, सो जो है तुमने कछु का मिलो यार तुमने। तो कैसी कही हम का कहें, खूब जी जान से कही, अब नहीं भई तो भगवान ने नहीं दी तो हम का कह दें? नहीं कहे तो मैं खुद ही कर रहा थी, तुम्हें ठेस थी, सो बनी जावे। हाँ, हाँ, ठेस कछु नहीं है, तुम तो उसी नाराज से बोले, चलो घर तनक बात बात का हो जाए। काय की? जंगा की। तनक ही और नहीं आओ थे तो हमारी तो बात हो गई थी भज्जा से, दूसरो आदमी आओ तो हमारे पछियात है यार, तुम्हें जो ये बता, हमारे पछियात है आदमी। हाँ, पछियात जो तो है, पता। चलो। तो घर चल रहे हैं? हाँ, चलो। चलो तो घर चलो। चलो। चलो भैया। चल के नहीं आओ। आओ, घर लोग नहीं आओ क्या? भाई, ऐसे कैसे हो यार? हैं, ना यार, तुम तो तन तन सी बात हमसे। तन तन सी का तुम काम ही कह दूं सो। तुम्हारी बहू कह दी कि अच्छी के भाई साहब खलवा लिया और जंगा की बात कर लो, है वो खाना दे देंगे। अरे भैया, तुम्हें ठेस हती, तो हम इसे आए नहीं हैं। तो अरे फोन लगाओ, तुमने कहा दे कि भाई साहब का हो, का नहीं हो रहा हुआ। अब तुम तो मेरे को नाराज ही बनी है। नाराज है, तुम बात ही क्या है? आओ तो काल भी। आ जाओ भाई साहब। चलो। आ जाओ भाई साहब। चलो। कहा तुम तो उसी नाराज से बनी है, क्या बात है, कहा नहीं? नाराज करता मैं, अब खेती हमारी ढंग से कह देनी है तुम। आ जाओ, आ जाओ, बैठ जाओ। बैठ जाओ। ले आओ भाई साहब, आ गए, भाई साहब के लाने पानी तो भर ले आओ। आओ। ले आओ जल्दी। अब का है भाई साहब के हम बताएं, तुम तो उसी नाराज से बनी है, का बात है, का नहीं है। जब देखे, आधी खा लई हमारी पैसा मूंगफली, आधी खा लई थी। तुम अपना कहते, हमारा कहते नहीं आते यार। अरे तो देखो, तुम्हारा है, सो हमारा है। हमें 25 जने फिर रहे जांगा के लाने। फिर रहे होंगे। तुम तो आते ही नहीं है भाई साहब। अरे। आ जाओ, चाय या पानी पी जाओ। अब क्या बताएं हम तुम्हें, कुछ समझ में नहीं आउत हमारी तो। अब कहे हमसे कोनो गलती जे भी तो नहीं आउत हमारे, वो बात ही नहीं करती। अब उनकी तो तुम जानते ही हो। तुम्हें जांगा लेने। वहाँ का? जांगा ले भाई के लाने 10-10 चक्कर लगाउत थे आदमी का, ऐसा में। देखो ऐसा है। है? जांगा लेके पहले पूछने आओ। तुमने एक दिन हमारे घर नहीं आना, तुमने एक दिन फोन लगाओ। हाँ, जो तो है। लगाओ तुमने फोन? हाँ, नहीं लगाओ, अब खैर हर अब जी, आज तो आराम से कर जा, नेची मुड़ी डरा के। भाई साहब, राम राम, राम राम। कोनो बात तरीका होत, लेवे की तरीका अलग अलग होत। हाँ भाई साहब। देखो, हम बता तुम्हें। हाँ भाई। नेची मुड़ी ना कहो, हम तो है यो। हाँ, वो। जो को जांगा जी के तो जात ना हम। चाय, बिस्कुट, नमकीन, पूरा नाश्ता का। ये तो गुटखा तक की नहीं पूछत यार। अरे कैसी बात है, तुम ले तो आओ गुटखा का, यहाँ बैठी। हाँ, जाते हैं तो हम। ना धरो तो अंकुश मारे से हाथी निंगया गया तो कौन काम को? हाँ, जाते हैं, भाई जा साहब, तुम चाय तो बना दो भाई साहब के लाने, उठो। जो है जमाना। जब का गुटखा चाय बना लिया, तो बना लिया नाश्ता पानी। अरे चाय तो पिवाओगा, लेकिन अब का बताऊं, हम मजबूर हैं हम, तुमसे आप सब कछु लगो। अब तो जाएगी ऊपर भी। लो, तुम तो बाहर ही बैठे। तो भाई, एक राशि दे दियो, 20 बाव। राशि 20 बाव? हाँ। 20 बाव नहीं है भाई। और कहाँ है? काका जी है। ले लो, काका जी दे दो जी। काका जी दे दो। काका जी से तो चल ले कहाँ? आओ, चल ले, काका है। लो, धन्यवाद भैया। अरे, वो तो गुटखा लेवे गो ससुर जो, हम मिल ना लेवे, हैं? अरे, मिल लेन दे। अरे, नहीं, आओ ससुर जो। डल्ला तो है, वो तो दीदी है, हम वो। देखो तो भाई साहब, तुम्हें आ गए? अरे यार, वो तो वो गुटखा लेवे, बात अब जो तो ठीक है, लेकिन हाँ। जांगा तुम्हारे भरोसे लेता। हाँ, जो तो हमें पता है, लेकिन अब हाँ, मानसिंह ना? हाँ। अरे, अब गुटखा मुटखा तो खाते नहीं है। वो अखिलेश, पहले वो राशि मांगो तो हमने कि काका जी, काका जी। अरे, वो मुन्नू नहीं बैठो तो मुन्नू। हाँ। तो सोनिया आए, तो उनके लाने मुन्नू ने पहुँचाओ हुई है। अच्छा। आओ। अच्छा। जब इनको भी लेके गई है। तो यानी कि अच्छी खाई है यार, बट क्या वो चलनी है कि बेजांगा की बात? हाँ। मुन्नू ने कही हुई है, ले आओ। अच्छा। हाँ, राशि नहीं है तो करवा दो। हाँ, हाँ, राशि नहीं है, तो हमने कही थी काका जी ले जाओ। तो बोले, काका जी ले लो, इसे काम चले। ना तो मुन्नू राशि खात ना हो। बिलात जनन से चल रही है ना कि अरे तो उनकी दो ज्ञान की सोनिया ही चल रही ना जांगा की। तो वही से मुन्नू ने मंगाओ करना गुटखा। लेकिन यार मुन्नू की जब से जगह लई अखिलेशन ने, जब से तो अच्छे बन गए अखिलेश। बन गए के गाड़ी और कानो मकान सब तो बलबला आ गए बे काना को। मकान बन गए, गाड़ी माड़ी ले गई से सब। हाँ, तो मुन्नू पूरो पूरो संग थे। पूरो संग थे, कानो। देखनी है, अलग दिखाओ, झंगा फंगा उनकी अलग दिखाने लगे। बिलात ले। पहले कैसे हते भी? मेहनत कर खूब पे लगे। है, उनका संगत है, मुन्नू। हाँ, सही। मुन्नू संगत है, सुबह बलबला गए। हाँ, बलबला गए। अब पहले कहा तो, कछु तो हतो ना पहले। कछु नहीं आते। हैं? जो पहले मजूरी सजूरी खूब कहत तो चटकी चटका कहते तो मजूरी सजूरी। सुनो तो, जब मजूरी कहते, जब कहते, हाँ। जब से मुन्नू ने संग दे दओ, तो तुम्हें कहूँ कि तो मजूरी दिखाई अब कहतन। हाँ, हाँ, नहीं जात है वो। यार, वो मजूरी सजूरी कहते हैं। अब तो खेती कहते खेती कर रहा है, सो खूब चकाचक है, और हाँ। पूरा दाएं वे संग। मुन्नू दाएं संग, और मुन्नू दाएं संग, मुन्नू दाएं संग। हर चीज से ना वो संग। हाँ, हर चीज से संग। हर चीज से। बारे बा उनकी जो कछु मिले, वो सुबह मिले ही। और मुन्नू कछु वो दे दे। हाँ, वो दे दे, सो और जो कछु रे संग, सब पूरा संग तो दे यार, वो तो संग दे, पैसा देख नहीं आए तुम पहले बलबला गए भाई, 2 महीना में मकान और गाड़ी और सब कछु तो होगा उनना। हाँ, सब होगा, कोनो दिक्कत नहीं है, पैसा दाई से तो कोनो दिक्कत ही नहीं है। काय में अरे कोनो दिक्कत नहीं है। वो अबे संग नहीं छोड़ा, मैं गुटखा ना ले जाओ, का ले जाए? हाँ, खवाओ ने यार। गुटखा ना ले जाए, को का ले जाए? वे तो बोतलें ले जाए, सजाती फर रहा, मुएगा अलग और दारू अलग। अच्छा, मुएगा भी बना? हाँ, दो ही तो थे। अच्छी पार्टी हो तो अच्छी। पार्टी हो तो अच्छी, क्या जो है, जा, जा, रम की बेंच पूरी। चेरी खाते ही है, खाते चेरी, नहीं? अच्छा। सही कह रहे हो। अब हमें तुम्हारी उन्हें भूखा है का? हाँ, हाँ, और का? हुआ मुन्नू को है आशीर्वाद। मुन्नू को है आशीर्वाद, हाँ? सही बात। का करना है? चकाचक है वो। चल रही जो चलन आओ, दे। सब सन्नाटे पड़ रहे हैं। चल रही जो चलन दे। अपन का करना, अपन तो देखे क्या? करने नहीं आके देखा तो जाई जाएगा, जो आदमी कैसो हाथों आओ। अब देखो अखिलेश कैसे हो गए। सही है, मंजू संजू है, मंजू ये का इतनी? बलबला गई। वो मुन्नू की बदौलत। मुन्नू की बदौलत आ गई। मुन्नू की बदौलत सो सब उनको सन्नाटा है। बड़ी बात है, हाँ, वो। हो। अखिलेश। हाँ, कहना हुआ, देख। आओ, पहले कच्चे मकान आते, पक्के हो गए, पक्के हो गए, हो कहाँ? हैं? देखो भाई साहब, अब अच्छो लगा, देखो तो मतलब पूरी खेती डरी हमारी। अरे यार। अरे काम धंधा सब डरो। यार। अब जो तो ऐसो है कि चाहे जाओ, खेत ही पे मिल जाए, तुम तो तई खेत देखे आ जाओ, सो कछु। तुम ना आँखें लगा टेबल पे मजबूर है, हम आ नहीं पाओगे। सो तुमसे हमने कही तो हती कि आ जाए करो घरे। अरे यार, ऐसे कैसे? और जो बताओ, घर में सही नहीं लगा तो कौन, चलो बे तो छोड़ो, छोड़ो, कौन गाँव एक पूरा को आ जाए। अरे कौन यार, यार, देखो यार, तुम साहब तो बहुत पैसा है यार, आपके पास। हाँ, वो तो चलो, माहिर बैठो, उतना चाय बना लिया है। अच्छा। अब तुम समझो तो। हाँ, ठीक। हाँ, बहुत डरो तो, कौन डरो तो साल भर डरो। हाँ, ठीक, ठीक। मतलब आज ही यार, लेकिन आज नहीं तो कल, अब तो खेत लेना है, तो चार मौका मिले, अब तो कोई दिक्कत नहीं। बस ऐसा सही भी है, आ जाते हुए तो गड़बड़ हो जाए, तो सही कहेंगे, ठीक है। चलो, ठीक है। लो भाई साहब, जो है गुटखा। कहो, अबे तक आप है, तुम जो गुटखा ले आए यार, तुम्हें शर्म नहीं आई यार। काका है, वो राशि उनकी दुकान पे बड़ा गओ तो हमने चलो काका जी लाए हैं, दवाई हाल में चला लो, बेकार जन तमाम मन भाई ने। अरे अपना पार्टी मार्टी दे दे, मैं कहा कि अब तुम तो उसी तन तन सी बात पे ना आज होने लगा फालतू। अरे यार, तुम किसान यहाँ का यार, तुम किसान यहाँ का मैं बेइज्जती कर रहे यार, तुम शर्म नहीं आई यार तुम्हें यार? तो ना, राशि बड़ा हो, कस्टमर होगा। दूसरी दुकान तू कहीं नहीं गया यार? अबे आदमी है नहीं यार, मतलब यार, मेला नहीं लगा वो गाँव में। अच्छा, अच्छा। हाँ, तो दुकानें बंद हैं, एक ही दुकान खुली थी तो बोले है नहीं, रात की दूसरी दुकान पे गए तो मेला में गओ, पैकम में लगा दी। चलो ठीक है भैया, जैसा तुम्हें खुआने सो खा लो। हाँ। ले चाय पी लो। पी लो। देखे ना, देखे जो गुटखा मिलो ना। अब ना मिलो, ये सोने। अब ले चाय पी लो। देखे तुम? हाँ भाई, ज्यादा सा है। क्या बताएं हम? हैं? बेइज्जती कर रहे हैं हमारी। खुली नहीं है दी। अब बेइज्जती नहीं कर रहे, दुकान नहीं खुली तो पैसा रुपया है नहीं है। लास्ट को समय चल रहा सीजन को शाम है। हम तुम्हारी से भगवान कसम, तुम्हारी से जांगा दे, इनसे मन नहीं है बिल्कुल। हाँ, सो कछु नहीं है, अब दे दे तो। अब देखो, तुम्हारा आशीर्वाद है, जो कछु है, सो देखो तो ये आशीर्वाद तो इतना है कि तुम्हें यार देखे हैं तुम, आकाश में उड़ा दो यार। जा तो है यार। हैं? फिर भी तुम क्या है कि आशीर्वाद? मजबूरी कहते तो नहीं होने दो इतना। हाँ, भाई। तुम्हें बताओ, लेकिन तुम्हारा नहीं है ये एहसान। एहसान तो है इनको, भाई मैं सच को। आई तो मैं कल समझाओ गया, कल के देखो जगह ले लो, नहीं तो फिर दिल्ली जाने आए। अरे दिल्ली का जाने यार, तुम तो पक्के शिरडी पर है। तुम यार, तुम जो गुटखा मिलो यार, बेइज्जती का है यार? अरे भाई साहब, अबे खा लो, अबे हाथ पे रास्ते मार दे, तो उठाइए, पैसा तो हम दो, पैसा ही नहीं है हमारे घरे को। अरे घर पैसा नहीं है तो फोन तो कहे, जे कहे कि पैसा देना भाई, तो हम पैसा दे ने। अब लेकिन भाई साहब, अरे हाल में खा लो, एक दिन पे हम थोड़ा मन बाय ने। कब है भाई तो? अरे कल हो जाए पार्टी, हो जाए। बुधवार का उज्जत हुई थी, हैं? हाँ, बुधवार। पक्की? पक्की। ठीक है? हाँ, हाँ, हम मना लेंगे तो परेशान। भन्ने अमन? हाँ, हाँ। हैं? हाँ। ठीक है। ठीक है, फिर जो खा हम हैं? हाँ। और जाके? हाँ। तो जाऊंगा तो तुम्हें लेने है ही है। हाँ, लेने आए। तो फिर मूंगफली रखी। सो फरवाओ। हाँ, बस। चाहे मशीन मिल जाए तो मशीन से फरवाओ। मशीन से फरवाओ। चाहे हाथ की मिल जाए तो हाथ की मशीन से फरवाओ। हाँ, हाँ। ठीक है? तुम वैसे ध्यान दीजियो। हाँ, हाँ। हैं? ये तो भाई शिरडी। अरे हाँ, वो का कह दे। अब तुम्हें जाना संग है लेकिन, हाँ, मिसल तुम्हें लगाना है। हम सब कर भी, तुम ना हो परेशान। ठीक है? और हम जाए तुम्हारे उतार के, हैं? हाँ भाई। वैसे ध्यान दीजियो लेकिन। हाँ, हाँ। जाना तुम्हारी से जाए, इस शिरडी की से तो कल हम बखावा है ट्रैक्टर। सुनो, सुनो पहला। अब एक दिन की नहीं बखी। अच्छा। पानी पाया से जैसे ही, हाँ। सो बखाए के और बीज उठा के सीधे बाउने तो है। हाँ। एक दिन तो बखौड़ा ही हमने। हमने की घाय कहे नहीं यार, तुम तो हम घाय कहे थे। हाँ। इसे बखौड़ा ही हमने। आई समझ में? हाँ। तो हम कल मूंगफली उठवा के, चाहे तो ट्रैक्टर की मशीन से, चाहे हाथ की मशीन से। हाँ, हाँ। समझ में आ गई? हाँ, हाँ। हाँ। ठीक है तो, हैं? हाँ भाई साहब। और विशेष ध्यान दीजिए, कोई तकलीफ दुख हो, कोई पैसा टका की तो बता दीजिए। हाँ, हाँ। तुम्हें जगह ले लिया, कोई टेंशन नहीं है। हाँ। और तुम वैसे दियो हाँ, ध्यान। हाँ। मूंगफली का उठवा लीजियो। हाँ, हाँ। हैं? हाँ। और जल्दी पानी वैसे, हाँ। जल्दी बखा हुआ का बुआ लीजियो। हाँ। ठीक है? हाँ। 2 कुंटल 83 किलो हुई है। 83 तो बता ना। हैं? अच्छा। क्या किलो है? 2 कुंटल। अरे यार, बहन चो का कहें, अब उसे मिल नहीं पाए। चैत कट गओ जब से उसे बात नहीं हो पाई है। ना वो कड़ाई, ना बहन चो बात हो पाई। घर जात तो अच्छा ना लगे, आदमी देखे। जाके बहन चो कोनो बात आए, इसे फोन लगाऊं तो सबसे पूछे हवा खबर का है। अब जो फोन जाने की को आ गओ, हैं? ये काम की टाइम पे जी खड़ो हुआ। भाई साहब, जी का हमें इतनी टाइम फोन लगा रहे, उठाए के ना उठाए, उठाए सो जाने कितनी कथा बाँचने, ना उठाओ सो खेती काम कर रहे, उठा ले रहे। हेलो। हेलो। हाँ भाई साहब। का है, अखिलेश कहाँ है? हाँ, खेत को उधर गए। का कहता भाई, आप लादना से मिले नहीं जाता हूँ। हैं? लेकिन अबे तो हमारे घर कुल काम आम डरो। अरे वो तो अब देखो, हम का बताओ। अरे मना ना कहा यार, तुमसे मिल नहीं पाया, दिमाग खराब है हमारा यार। पानी भर निकलती ना, खाओ जान निकली ना, हमारा दिल तो बहला जाए तुम यार। अब मैंने बोल रहा हुआ था, तू सब बाहर जावे को तो कोई सवाल ही पैदा नहीं होता है। हमारा यार, या हमारा जो दिमाग सही नहीं ना। आ रहे हम तो घर आ रहे यार। हाँ, एक काम करो, तुम घर ही आ जाओ, जब हम काम करने आते हैं। ठीक है, आ रहे हैं हम। आओ, आओ, आ रहे, आ रहे यार, हमारा मन नहीं लगेगा तुम्हारी, हम आ रहे हैं। हाँ, ठीक है, तुम आ जाओ। हाँ, ठीक है, रखो, आ रहे हैं। अब बताओ, ना कछु भी करबो चाहे तब भी करने पड़े, मजबूरी है, नहीं तो ले लगता ना फिर वहाँ फिर। तो जिंदगी दुश्वार हो गई, आदमी कितना मजबूरी फायदा उठा। हेलो, अखिलेश? हाँ, आ रही। कहाँ है अखिलेश? अरे, कुआ पे गए। अरे, कुआ गए, तो आप पता लगी तो लगा देंगे। अब बताओ तो, तुम्हें बताओ, हमारे पे है नहीं हो, तुम चले आए। यार, तो एक से मिले भी तो आए हैं यार। तो हमारे काम और धंधा नहीं, हम हो पाऊ। अरे, कोई बात नहीं यार, काम तो सब जिंदगी को रहो यार, तुमसे मिले भी तय सही थे हम। अब बताओ, पानी आनी भी नहीं, वो बरस रहो है, सो खेती बेबे जाती। अरे, बेबजे यार, पानी पैसन तो दो। हाँ। हम तो तुमसे मिले भी के बहुत तय सही थे। ना तो पानी भरे भी नहीं गए, तो अब जो बताओ, अब हमारे घरे बोर लगा तो हम कहाँ गली गली भटके पानी लेने? अरे तो वो बात तो ठीक है, तो वैसे ही टहलेंगे, इतना झाड़ू वाड़ू बाहर लगाए तो हम आए कम से कम देख तो लेते ना। अब हमारे सुबेरे सुबेरे लगता तो झाड़ू 4 बजे, अब के दिन तो फिर थोड़ी लगा भी झाड़ू। अरे यार तो देखो, तुम्हें से तो यार, हमारे तुम्हें दे जाएगा, तुम्हें के सब तुम्हें अकेले का थोड़ी दे हमने। हाँ, जो तो हमें पता है, तुमने हमें यहाँ दे जाना था, करके से। तुम्हारी मैं दिल फंसू, तुम्हारी कसम। हाँ, दिल फंसू, ठीक है, सही कह रहे तुम। तुम्हारी से तो यार, सब कुछ लगो यार। हाँ, हाँ। जाना तुम्हारे उसे नहीं। रोटी वोटी खाओ कि चाय पियो? अरे यार, तुम जो कुछ कहा वो यार, हम तो मिले यार, चाय में मारो गोली। हाँ। कुछ नहीं यार। हाँ, चलो तो अभी तक भेज जाए। हाँ, चलो, भेज जाए। जाएगा तो वैसे ऐसी आदमी का दे दिया, ऐसे नहीं है।